जो बिनती बाकी बैठ चलो गोड़ काफी काफी भीड़ बाटे भैया। अच्छा हम दबा देता है बाकी बैठ जाइए। बड़ी सौभाग्य बाई गांव के हम तो यही राह से जब मोहली घाट चालू हो जाला तो यही राह से बलिया जाइला और शिल्पी के रिकॉर्डिंग से टाइम ना हो कि स्टेज पर मिलो तो बड़ी सौभाग्य बाई गांव के ये क्षेत्र के कि हमार बहन शिल्पी आई बड़ी खाली निजी जीवन में न तो जमावे को ही सबके बैठावे को होई तो हमारे एक लाइन काफी बा। जगरे सलभ भइलू ओकरे से परेशानी बा। बैठवा कि ना तू ए सनमी करम लागे खानदानी बा। शिल्पी तेरा विश्वास बात के ना होई लेकिन हमारे खुद माता जी तार चाची एगो गीत के फैन है और गीत सुना दो अगर केहू हिल जाई का निष्ठा जी ठीक बनी नु तनी आई है ना। अरे हम आज मित्र कहो भौजी ना कहो इनके लिए जोरदार ताली बजाइए। ये नेहा सिंह निष्ठा जी बड़ी सुंदर आवाज की मालकिन जितेंद्र भैया नेताजी से कहो कि स्वागत हो जाए। हमारी माता जी आपकी चाची चाहे माता जी मानी एक गीत की फैन है कि दिला वाले बैल राजा बोतल में भर के। आप हटिए गुंडा जी मुस्कान तनी मार देता हूँ। चलिए बड़ा खुशी होला कि घर में चाची लोग माई लोग पसंद करेला। सब है माई बहन आई सब लोग गाना सुन ले बना। हाँ सब लोग हंसता और माता जी के प्रणाम बा रउआ कह दे हमारी तरफ से। बाकी है परिणाम मानब जो हमनी के ना हम घरे चलब ना घरे यहाँ हमार जहिया कुछ प्रोजन होई जहिया और शादी होई त एक मिनट बाबू तनी हमरो माइक धर। हेलो भाव से मानो ना देखो केहू हिली सतनी ओड़ा सतनी पगली सब लोग ओढ़ ले। मेहरारू का कहती है बताओ। औरतिया के नया नया शादी भइल बा। जल्दी में बताइए देरी होत हेलो देरी नहीं होत भाई अब देरी नहीं कनु हो हो चाची जब लेना कोई वो देरी बुझाता। औरतिया कह दिया केहू के नया नया शादी होला जेकर हो गइल होई वो जानत होई जेकर मरद शादी करा के आ जल्दी बाहर जाए के प्लान करस वो मेहरारू का करी बताई लो कि बड़ी याद आवे एहन कही जल्दी बोल पगली कि बड़ी याद आवे ए बस भारी होने चल पिया के प्यार खाए हम साडू रतिया तरतिया अरे पहाड़ दिन भाई कि का कहे हमरा अरे करे जादल दर के ए मनोज भैया कि का कहे हमरा सब लोग बैठ जाओ। अच्छा अरे करे जादल दर के ले गइले हो दिलवा में गइले राजा ये शिल्पी सखी तनी बतावा तहर पिया के याद कैसे आवेला हमरा से बताओ कैसे सुनी बढ़िया के आवे
अच्छा पिंटू यादव जी की तरफ से हरी टोला भैया के घर पड़ेला ढेर सारा आशीर्वाद और ऐसा ही गाना होता है। आई जब भाई बीच बीच में आशीर्वाद आला तो और चमक रहेला कहे का सरद में गवना भैया आज छूटल ना रहे गावा के हरदी। सुनो शिल्पी बाबू हमारे के माफ करी हम तार बीच में खड़ा बनी का है कि तू स्टूडियो में गावेलू जब तक खूब निमन लागेला और हमनी के अखाड़ा के गौनिहार हो जाए का भाई गलती तो तहार लोग गीत सुनने बात ना सुंदर कि कोनो जवाब नहीं थे बाकी आज लेके हूँ के शिल्पी गलती बोला तनी आज लेके हूँ शिल्पी के नाचत देखले बाकी ना हाथ उठा के बताओ केहू नहीं के देखले बाकी मंच पर तनी मनी कमर भी हिला देबू तो देखो ताली के कमी ना रही शिल्पी ये हमारे गार्जियन है सब आशीर्वाद दे लोग यही मुस्कान के संग छूटल ना रहे गवाना जेकरा गावे आवेला ओकरा नाचे ना आवेला जेकरा नाचे आवेला ओकरा गावे ना आवेला दोनों 19-20 पड़ जाला भैया ठीक बा लेकिन हमरा तनी तनी आवेला हम वही में डांस करब सही सरद में गवना गावला पे ताराती छूटल ना रहे गावा लबा के हरदी छूटल ना रहे हम तो आपके गाना में रही रहुआ आज हम बहुत लगाते बने कि चारों दिन ना रहो जीवा आज रह गई ले जान के ले चारों दिन ना रहो जीवा रह गई ले जान के दिला वाले पहले दिला वाले पहले दिला वाले कि जा